भाई रे दिल्ली के मैं लग्या होया, भाई रे दिल्ली के मैं लग्या होया, दरबार था भारी। अरे बादशाह लग्या कहणे किसकी रे पतवरता नारी, बादशाह लग्या कहणे किसकी पतवरता नारी। भाई दिल्ली के मैं लग्या होया, दरबार था भारी। ओ बादशाह लग्या कहणे किसकी पतवरता नारी, बादशाह लग्या कहणे किसकी पतवरता नारी। हे बड़े बड़े बलकारी आसन छाट बैठे थे, राजपूत बलवान मुलक के लाट बैठे थे, राजपूत बलवान मुलक के लाट बैठे थे। भाई सैयद शेख पठान व गुज्जर जाट बैठे थे, सिंहासन पे खुद अकबर सम्राट बैठे थे। सिंहासन पे खुद अकबर सम्राट बैठे थे। भाई इंद्र जैसी सभा लगी थी, इंद्र जैसी सभा लगी रे, बड़े बड़े बलकारी। हो बादशाह लग्या कहणे किसकी पतवरता नारी, बादशाह लग्या कहणे किसकी पतवरता नारी। क्या बात है। बहुत अच्छे उस्ताद। साथियों, बताया कि सभा के अंदर सारे हिंदू बैठे हुए थे, सबके अंदर खामोशी छा जाती है साथियों। और इस रागनी पे 20 रुपए से सम्मान करते हैं, उनके लिए बार बार धन्यवाद। और 100 रुपए तिलकराम त्यागी जी घरौड़ा से, जी हाँ, 100 रुपए तिलकराम त्यागी जी घरौड़ा से मंदिर के लिए उन्होंने 100 रुपए दिए हैं, बार बार धन्यवाद। 100 रुपए देवेंद्र त्यागी जी घरौड़ा से, उन्होंने भी मंदिर के लिए 100 रुपए दिए हैं। मेरा निवेदन है अपने बुजुर्गों से कि वे मंदिर के लिए भी दान देते रहें, और ये कलाकार इतनी मेहनत कर रहे हैं आपके बीच में, इनके लिए भी कुछ देते रहो। एक बार जोरदार ताली आपकी तरफ से होनी चाहिए, जोरदार ताली। आइए भाई रविंद्र बैसला जी आपके बीच में। भाई किसकी पतवरता नारी, किसकी पतवरता नारी, अकबर ने बात चलाई। सत के ऊपर डटी बता दो किस छतरी की ब्याही। ओ सत के ऊपर डटी बता दो किस छतरी की ब्याही। भाई सब सरदार सोच में पड़ गए, खामोशी सी छाई। लगे कुरेदन धरती ने लई नीची ना झुकाई। ओ लगे कुरेदन धरती ने लई नीची ना झुकाई। भाई सबके थूक सूख गे रे मुंह पे, सबके थूक सूख गे मुंह पे, आगी थी लाचारी। बादशाह लग्या कहणे किसकी पतवरता नारी, बादशाह लग्या कहणे किसकी पतवरता नारी। क्या बात है। बहुत अच्छे। और साथियों, कहने लगे राजा अकबर के भाई, अगर तेरी बात सच निकलती है शेर खान, तो तुझे फांसी दी जाएगी, और पृथ्वी सिंह की बात सच्चाई है। तो साथियों, दोनों में बड़ा ही सोच में पड़ जाते हैं। तीसरी कली में कैसे बता रहे, कैसे लिखा भला। भाई बादशाह की तीखी बाणी, बादशाह की तीखी बाणी, वचन उचारे थे, सबके थूक सूख गे मुंह पे शेखी मारे थे, सबके थूक सूख गे मुंह पे शेखी मारे थे। भाई है कलयुग का जोर बोलिए, है कलयुग का जोर बात ये नहीं विचारे थे, छोटे मुंह की बात बड़े ना शस्त्र लारे थे, छोटे मुंह की बात बड़े ना शस्त्र लारे थे। भाई जति सती ना रही जगत में, जति सती ना रहे जगत में, दबी भारत सारी। हो बादशाह लग्या कहणे किसकी पतिव्रता नारी, बादशाह लग्या कहणे किसकी पतिव्रता नारी। क्या बात है। ओ भाई राजू। और प्रेमियों, चौथी कली में वो पृथ्वी सिंह एक बार जोश में खड़ा हो जाता है, कहने लग्या, अगर पतिव्रता औरत है तो हिंदुओं के अंदर है। साथियों, चौथी कली में कैसे लिखा और क्या बताया भला। भाई पृथ्वी सिंह जब ललकारा था, पृथ्वी सिंह जब ललकारा था, नेत्र लाल हुए थे। बादशाह की बाणी के घणे दिल में ख्याल हुए थे। बादशाह की बाणी के घणे दिल में ख्याल हुए थे। भाई दिया कालजा छोल बोल ते, दिया कालजा छोल बोल ते, हिरदे घाल हुए थे। मेरी पतवर, मेरी पतवरता राणी ठाठे तत्काल हुए थे। मेरी पतवरता राणी ठाठे तत्काल हुए थे। भाई घट में बसा रे राम बैस ले, घट में बसा रे राम बैस ले, किरणमयी मेरी ब्याही। हो बादशाह लग्या कहणे किसकी पतवरता।